সদৌ ভূমি সমাজ সাংগঠনিক ভেটি শক্তিশালী কৰাৰ উদ্দেশ্যত ডিব্ৰুগড় জিলা সমিতিয়ে এক নিৰ্দেশনা জাৰি কৰাৰ ফলত যোৱা ইংৰাজী 8 ডিচেম্বৰ 2024 তাৰিখে বালিজান আঞ্চলিক সমিতিয়ে ভূমি সমাজৰ ডিব্ৰুগড় জিলা সমিতিৰ নিৰ্দেশনা পালনৰ অৰ্থে পূৰ্ণ পৰ্যায়ৰ প্ৰতিনিধি সভা আয়োজন কৰা হয়। সমিতিৰ সেৱা কাৰ্যকাল উকলি যোৱাত পুৰণি সমিতি ভংগ আৰু পূৰ্ণ পৰ্যায় সৰ্বসন্মতিক্ৰমে বালিজান আঞ্চলিক সমিতি গঠনমূলক কাৰ্য সমাধা কৰা হয়। নৱনিৰ্বাচিত বালিজান আঞ্চলিক সমিতি সেৱা কাৰ্যৰ সাংবিধানিক নিৰ্দেশনাৰ ওপৰত পৰ্যবেক্ষকৰ দ্বাৰাই অৱগত কৰায়। পৰ্যবেক্ষকৰ দায়িত্বত উপস্থিত থাকে শ্ৰী শংকৰ ভূমিজ উপদেষ্টা ডিব্ৰুগড় জিলা সমিতি, শ্ৰী সঞ্জয় ভূমিজ সম্পাদক ডিব্ৰুগড় জিলা সমিতি। লগতে শপতনামাও পাঠ কৰাই সংগঠনিকমূলক কাৰ্য সমাধা কৰা হয়। समाज समिति के भाव से ऊपर पे लेके आगे के जावा और एक घर परिवार के जेरकम तोनी प्रतिपालन करला उस हिसाब से आगे के ले जावा। आखिर के जेका जितना हमने के भूमि जाति के विषय भविया उपस्थिति में शपथनामा का पाठ करने कारण हमने आगे बढ़ा थी। शपथनामा মই শ্রী আজি ইংৰাজী 8 তাৰিখে সদৌ অসম ভূমি সমাজ বালিজান আঞ্চলিক সমিতিৰ নৱনিৰ্বাচিত প্ৰতিনিধি শুদ্ধ চিন্তা ধাৰণা আৰু দায়িত্ববোধ পৰিবেশনেৰে সমাজৰ দৰবাৰত সমাজকৰ্মী হ'বলৈ সমাজৰ পবিত্ৰ সংবিধান জাতীয় পতাকা মহান তাৎপৰ্য পালন আৰু ৰীতি নীতি ৰক্ষা কৰিম বুলি ঈশ্বৰৰ শপত লৈ সমাজৰ সাক্ষাতত প্ৰতিশ্ৰুতি দি দায়িত্বত থকাৰ পৰ্যন্ত নিজকে উৎসৰ্গা কৰিলো। नमस्कार जोहार सबके। सदৌ অসম भूमि समाज डिब्रुगढ़ जिला के अंतर्गत बालिजान आंचलिक समिति के अंतर्गत समूह प्राथमिक समिति इतिमध्ये 7टा प्राथमिक समिति जेहेतु गठन करा है और 7टा समिति के सेवा कार्य नेतृत्व प्रदान करके इतिमध्ये जाता है नीरेन भूमिज उपसभा सम्पादक सम्मानीय प्रदीप भूमिज डांगरिया। तार पीछे हमने चिनाकी करा दे सुनील भूमिज और प्रमुख हमने रंजित भूमिज कुखाध्यक्ष। पर्यायक्रमे हमने के बालिजान आंचलिक के अंतर्गत समूह प्राथमिक समिति के विषय भविया आज एके संगे हमने यही जातीय पताकार के हमने सामने उपस्थित हमने पाही और एकत्रितकरण हिसाबे हमने आज यही जातीय पताका के तले हमने समवेत हो ही जाते हमनी के समाज आगे रहे कुटुम समाज से समाज संगठन से और हमनी संस्कारी सदौ অসম भूमि समाज के गढ़ देखले कारण हमनी एक मन में एक कल्पना राखी हले हमनी की हले जेटा वेद शास्त्र 18 पुराण जेटा शास्त्र के हिसाबे रामायण महाभारत के जेटा माने वेद शास्त्र में जेटा लिखा है गुरु गुखाई के शरणगत हो के हमनी जदि आगुआ बई तो एक दूसरे के हमने मान सम्मान करे कारण हमनी के एक माने जागृत हो सबकर मनटा जागृत हो और हिसाब से हमने आगुआई ले पारबई और अब्याहित राखबई हले हमनी के भाल हो बोल के हमने एक काल्पनिक एक करके आही और सदाय एकत्रितकरण लक्ष्य उद्देश्य लेके हमने आगुआई के जाबई। बालिजान आंचलिक के নহয় डिब्रुगढ़ जिला के अंतर्गत 17टा आंचलिक आहे और 17टा आंचलिक हमने अब्याहित राखी जे प्रत्येक आंचलिक में एक दिनिया सभा बा एक दिनिया जेटा अधिवेशन पातेकले कारण हमने जिला समिति दिखे से हमने निर्देशना जारी करी एटा कारणे जे प्राथमिक समिति के विषय भविया सभापति सम्पादक के धरी जेकिटा विषय भविया है निजर निजर गुरु दायित्व लेवल है उ सब निजर गुरु दायित्व जाते पालन कौन टाइप के करी और जो सब माने गुरु दायित्व
सम्मान सहकारे सब दायित्व पालन करके जाथेन तो उसब के कीरकम हमनी जिला समिति होके हमनी सम्मान जानाकले पारबई तो एक आंचलिक में এই কার্যক্রম গীতা করকে আগুয়াইকে যাই তো हमनी সমূহ प्राथमिक समिति सभापति सम्पादक गीताके हमनी लग पाबई और सबके हमनी सम्मान जाते पारबई और सबके भेट मुलाकात होके बहुत धৰণৰ आलाप आलोचना हमनी करके पारबई जेहेतु ओइटार कारणे प्रत्येक आंचलिक में हमनी एकदिनिया अधिवेशन होक बा सभा आयोजन करके कारणे हमनी प्रस्तुत होके हमनी निर्देशना एक जारी करी तो जेहेतु आज सदৌ অসম ভূমি সমাজকের যেটা পদে পদে পালন করলৈ বালিজান আঞ্চলিক সমিতি हमनी जिला समिति होके आंतरिकतारे धन्यवाद जानाती आंचलिक समिति के कार्यकाल उकली जाए उसके पूर्ण समिति भंग करके और पूर्ण पर्याय प्रतिनिधि सभा देके और पुनर आंचलिक समिति गठनर कार्य लेके आज सभा अनुष्ठित करा है तो यही हिसाबे हमनी सब समवेत ही भूमि समाज के कुटुम समाज से समाज संगठन के प्रक्रिया हमनी जखन आगवाली नाहरटली शाह बागिचा मजदूर क्लब से 20 तारीख 5 माह 2005 सन दिन तारीख से तो उस दिन तारीख से हमनी के संगे जे गीटा विषय भबिया हमनी के उपस्थित होके और जेटा समाज संगठन के जोटा कार्यकरणी के समाधा करे कारणे प्रक्रियाटा में आग बढ़ के सहाय सहयोग करे सकलोके आंतरिकतारे धन्यवाद जानाथी और हमनी के सामने एखन विराजमान आहे तनिके चिन्हाकियो करा देथी सदৌ অসম भूमि समाज डिब्रुगढ़ जिला समिति के उपदेष्टा सम्मानीय शंकर भूमिज डांगरिया हमनी के सामने उपस्थित है तार पीछे हमनी के जातीय संगठनटा के एकदम पहले से हमनी के संगे सबकुना जड़ित है और सबकुना के सहाय सहयोग में हमने ये प्राथमिक आंचलिक जिला केंद्रीय पर्याय से लेके हमने योगात्मक राखे के लिए हमने पाई तो जेहेतु हमनी के जेटा पताका के तली में हमने उपस्थित हो ही समूह विषय भबिया तनी समय खंटेक समय तहनी दे के और उपस्थित हो के अरे हमनी के जातीय पताकाटा में उपस्थित हो है आंतरिकतार धन्यवाद जेटा हमनी के गुरु दायित्व हिसाबे और गुरु हिसाबे हमनी पालन करके आही पताका सদৌ অসম भूमि समाज के जातीय पताका जेटा उठा है हमनी के एखन हमनी अनुरोध जाना थी बालीजान आंचलिक सम्मानीय नरेन भूमिज डांगरिया के हमने पताका उत्तोलन करे कारणे आग धरे कारणे आगले कारणे अनुरोध जाना थी उकर संगे सहयोग करे कारणे सुनील भूमिज डांगरिया के आग बढ़े कारणे अनुरोध जाना थी करोति कल्याणमरगं सुख संपादं सत्रबोधि विनाशाय दीपज्योति नमस्ते दीपं ज्योति प्रभव दीपं ज्योति जनार्दन दीपं ज्योति हत पापं प्रात दीपं नमस्तु मसतु मसतु वसो मृतुमामृतंगमाय ओम शांति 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 सदৌ অসম भूमि समाज जिंदाबाद सदৌ অসম भूमि समाज जिंदाबाद जिंदाबाद सदৌ অসম भूमि समाज जिंदाबाद जिंदाबाद सदৌ অসম भूमि समाज डिब्रुगढ़ जिला समिति जिंदाबाद जिंदाबाद सदৌ অসম भूमि समाज डिब्रुगढ़ जिला समिति जिंदाबाद जिंदाबाद অসম भूमि समाज डिब्रुगढ़ जिला समिति जिंदाबाद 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 धन्यवाद जानाथी सकलोके इतिमध्ये এখন पहले प्रथम कार्यसूची हमनिके पताका उत्तोलन पताका के तात्पर्य दुआखार मंतव्य बोले कारणे अनुरोध जाना थी जोहार जोहार हमारे बालीजान आंचलिक के अंतर्गत
প্ৰাথমিক গোটকে সভাপতি সম্পাদক আৰু লগতে কুটুমবৰ্গসকল, যি আমাৰ বালজান আঞ্চলিক অন্তৰ্গত পৰেলা মা বৈঞ্চৱ सबका मोर जोहार जोहार। आज बालिजान आंचलिक में सदौअसम भूमि समाज के जीटा हमारे पताका उत्तोलन करा हलो এই পতাকাৰ উপরে আমি দুই আখার তাদেরকে মানে অবগত করা খুঁজি, হয়তো কিছুমান জানে কিছুমান না জানে। আজ আমাদের পতাকাটা অহিংসা মানে হয় কিছুমান বুঝ পায় কিছুমান বুঝ নাপায়। যেরকম বললে আমরা হিসকুটিয়া করা নয় জানো, ওই হিসকুটিয়ার বিপরীতটা লাগে মানে অহিংসা মানে অহংকারটাকে ত্যাগ দে নয় জানো, আর মরমটাকে আপনাইলে ওটাকে বললে অহিংসা। ত্যাগ করা মানে আমরা ওটাকে বাদ দিই, মানে যখনটা আমাদের রাগ উঠে রাগটাকে আমরা বাদ দিলি মানে আমরা মরমটাকে আনবো, তবে আমরা সমাজটাকে গড়ে পারবো নয় জানো। তার বৃত্ত হল সত্যতা আর পবিত্রতা। রঙা রং বগা রংটা বৃত্ত অর্থ হল যেটা বগা রং দিওলা হয়, সবেকে জানে বগাটা মানে কি সাফা নয় জানো। সাফা মানে কি একদম কোনো মানে কলঙ্ক নাই লাগা, একদম শুদ্ধতা সত্যতা পবিত্রতাকে উপরে বুঝাইলা। আরও আম পাত আরও লগে ঘটের একটা ছবি বনালা আমাদের পতাকা নামে। তার অর্থ হলো কি মঙ্গল কার্য প্রতীক, মানে আমরা কোনো একটা কাম করে যাই আমরা কি বললা যে ভাল একটা দিন দেখ কাম কর, মঙ্গলময় কাম হইলা নয় জানো, ওইটাকে বলা যায় মঙ্গলময়। আর জ্বলন্ত আজ যেটা আমরা দ্বীপ জ্বলাই রাখি, এই দ্বীপটা আমাদের যেরকম ঘর ইনজয় করেলা ওরকম আমাদের সমাজ में জ্ঞানটাকে ফেলাইলা নয় জানো, জ্ঞানটাকে পোহর দেলা। এই তিনটা লেকে আমাদের এই পতাকাটা আমরা নিজের জাতি জনগোষ্ठी में আমরা এটাকে বানাই के আমরা প্রত্যেকটা আঞ্চলিক में আমরা পতাকা উত্তোলন করি। আর এরকমই আমরা প্রত্যেকটা কার্য में যদি আমরা যেরকম প্রতিষ্ঠা দিবস যেটা দিবস পাতা যায় বা কার্যসূচী লইলে আমরা এই পতাকাটা উত্তোলন করতে যাব, যাতে আমাদের आवा पीढ़ी गिला जी युवक युवती आज उठ के आवे है, वैसे हमारे ये देख के कल्चर कला संस्कृति जिगिटा है हमारे सीखे पाए। इतने बोल के मोर बक्तव्यटा मैं खामोनी मारी। धन्यवाद जाना थे हमने के नीरन भूमिश डांगरिया। आज जेटा पताका के तात्पर्य के ऊपरे जेटा महान हमने के रहे सदौअसम भूमि समाज के ऊपर तात्पर्य के ऊपरे दुआखार मंतव्य आग बढ़ाले। जोटा पताका के जोटा तात्पर्य के ऊपरे संयुक्ति लगाई के हमने के सदौअसम भूमि समाज डिब्रुगढ़ जिला समिति के उपदेष्टा सम्मानीय शंकर भूमिश डांगरिया आज जेटा नरेन भूमिश जोटा बोलले ऊपर पताका के तात्पर्य के ऊपरे संयुक्ति लगाई के दो खार मंतव्य आज जेटा के जातीय पताका के ऊपरे रखे कारणे हमने अनुरोध जाना थी। बहुत बहुत धन्यवाद। जे आज के महान घंटा में और महान दिनटा में यानी कि सदौअसम भूमि समाज डिब्रुगढ़ जिला नय डिब्रुगढ़ जिला के समस्त भूमि समाज के आज एक गुरुत्वपूर्ण एक महत् दिन के घंटा में हमके दुई एक बक्तव्य रखबार कारण जी सुजोग प्रदान करा हले तार कारण अशेष धन्यवाद ज्ञापन करछि। और मने उपलब्धि किछुमान कथा आपनादेर सामने आमी माने राखते कारण खुঁজছি। যে কথাটা হল যে আমরা সবাই জ্ঞাত যে আমরা হয়তো আমাদের পূর্বপুরুষ যেগুলো রহেন ভারতবর্ষের বিভিন্ন জায়গা আছে যেখান নাকি আমাদের ভারতবর্ষটা পরাধীন রহে। আর পরাধীন মানে ইংরাজের হাতে যখন আমাদের ভারতবর্ষটা পরাধীন হয়েছিল তখন ইংরাজের একটা ইস্ট কোম্পানি बोले करे एक कोम्पानी हमारे भारतवर्ष में प्रवेश कर है। और प्रवेश करार लगे लगे हमारे जेगला हमारे पूर्वपुरुष आहेन विभिन्न राज्यों से और ये आसाम देशे आमदानी करलें ये उद्देश्य जाते हमारे के आसामे चा गछेर चा बागिचार
একটা প্রবর্তনতা ক্ষতি করতে পারবে। ওদের যেটা ব্যবসায় আছে ব্যবসায়টা একটা পূর্ণ গড় দিয়ে করে। আর ইয়ার যেগুলা ধন সম্পত্তি বা টাকা পয়সা যেটা হয় উৎপন্ন করে ওদের বিলাতে ইয়ানি নিজের রাজ্যে কড়িয়া লেগ থেকে একটা সুবিধা অর্থে আমাদেরকে পূর্বপুরুষগুলাকে বিভিন্ন জায়গা से বিভিন্ন রাজ্য से আমদানি করে কে আসাম में আনা হয়েছিল। আর এই বস্তুটা আমরা এইমাত্র কথিতভাবে আমাদেরকে পূর্বপুরুষ দিকে সে আমরা জ্ঞাত হয়েছি কম বেশি পরিমাণে হলো যে তখন আমাদেরকে ব্যবস্থাটা যেরকম অব্যবস্থিত রহে। হয়তো বালিজানে যদি আমাদের ভূমিজ পরিবার কোনো একটা ছিল, এই বালিজানকে ভূমিজ পরিবারটা চাবুয়াকের জনটা ভূমিজ পরিবারকে সঙ্গে কোনো যোগাযোগের স্থাপন কোনো সুবিধা নাই ছিল। আমরা সবে এটা জ্ঞাতবাহী আর কথিতভাবে আমরা জানলি। কালক্রমত আমাদেরকে পূর্বপুরুষগুলা মোর হেরাই গেলে তার পরিবর্তে যে আমাদেরকে বেলেগ একটা মানে জেনারেশন উৎপন্ন হলে ওই জেনারেশনটা পিছিয়ে বেলেগ একটা জেনারেশন আসলে মানে স্তর বা স্তর তার পিছিয়ে আমরা কম বেশি পরিমাণে আমরা নিজেকে জ্ঞাত হলি যে আমাদের হয়তো আসামে আমরা বিভিন্ন জায়গা से আসল বহুতো আমাদেরকে পরিবার আছে, মা দাদা ভাই বোন সবাই আছেন, তাদের সঙ্গে যোগাযোগ আমরা কীরকম করবো। এই উদ্দেশ্যে লেগে প্রথমে আপনাকে বিয়া বাড়োর কারণে আপনাকে একটা আগুয়া রাখা হলে এই আগুয়াটা প্রত্যেক জায়গায় যাই করে ওদেরকে মানে লড়াই হোক ছোৱালী হোক ওয়ার যোগাযোগ স্থাপন করার ওদের দায়িত্ব দেওয়া হলে। আগের দিনে তোরা নিশ্চয় একটা জ্ঞাত আছো যে আগের দিনে আগুয়া হতে রয়ে আর আগুয়ায় দ্বারা নতুন কুটুম মানে ধরা বা গড় দেওয়ার একটা প্রথা ছিল। কালকর্মে কিন্তু ওইটা বস্তু প্রথিত হয়েছিল, কিন্তু আমাদেরকে সামাজিক কর্মগুলা করতে যখন আমরা যাতে রই ওই সময়টা আমরা বহুত খামখেয়ালি হতে রই। হয়তো গৃহস্থ হোক আর স্থানীয় কিছুমান যুবক যুবতী বয়স্ক কিছুমান সমাজপ্রেমী লোক বহুত কষ্ট করে কে যেটা সামাজিক কার্যক্রম অনুষ্ঠান প্রতিষ্ঠান যেগুলো আয়োজন করতে হয় ওই জায়গাটা আমাদের কিছুমান পূর্বপুরুষের যেগুলো হেরি অভ্যাস একটা মানে ওই সময় দেওয়া হয়েছিল। আমাদেরকে মানে পূর্বতে যেটা আমাদেরকে এখনের দিন যেটা সরকার আছে যেটা এখনের দিন যেটা আমাদেরকে ইংরাজ রহে ওরা একটা আমাদেরকে করা যায় আমাদেরকে সমাজ में আমাদেরকে প্রত্যেক ব্যক্তি মদ্যপানে একটা মানে অভ্যাস করে রহে। এই অভ্যাস করার কারণে কি হলে আমাদেরকে যখন সামাজিক কর্মগুলো হতে রহে এই সামাজিক কর্মে আমাদেরকে মদ্যপান করা কিছুমান ব্যক্তির দ্বারা কিছুমান উৎপত মানে মানে খামখেয়ালের সৃষ্টি হতে রহে। আর ওই সময়টা আমাদেরকে সামাজিক কর্মগুলা করতে কারণে বহুত অসুবিধা হতে রহে। কালকর্মে অতিক্রম হয়ে গেলে আমাদের ভিতরে আমাদের ল'ৰা ছোৱালী কিছুমান উঠি আসলে শিক্ষা दीक्षा में आग बढ़ले और शिक्षा दीक्षा में आग बढ़े करे 2005 सन में क्रमे पुनः प्रथमे नाहटली कलाप में ओदेर सभापति में पुनः प्रथमे माने डिकम और नाहटली के ले करे एक प्राथमिक कमिटी गठन करा हल 2005 सन में। तार पीछे 2005 सन से अतिक्रम करे के 2006 या 7 सन में हमदेरके की हले समस्त डिब्रुगढ़ जिला के किसुमान आंचलिक विषयभोगी के लोग लागे करे एक आंचलिक कमिटी गठन करा हल जार नाम दिया हल डिकम आंचलिक कमिटी। और हयतो ओई समय में हमदेरके पूर्व किसुमान आछेन जे यहाँ के उपस्थित आछे सम्मानीय शिशुभूमि डांगरीदेव तार पीछे हमदेरके आरो किसुमान विषयभोगी आछेन ओरा ओई जेनटा कमिटी रहे ओ कमिटी में जेनटा करणीय रहे ओদের दान परोखे ओদের त्याग स्वरूपे एक आंचलिक कमिटी गठन करा हल। और 2010 सन में हमने के डिब्रुगढ़ जिला समिति गठन करा हल। 2009 सन में हमने के जखन 2005 सन में हमने के अधिवेशन होइछिलो ये अधिवेशनटा के निरीक्षण करे के 2009 सन में बेंगनाबाड़ी शिवसागर बेंगनाबाड़ी में उदोखन भूमि समाज केंद्र समिति के गठन करा। किंतु केंद्र समिति गठन करार एक बछर और पीछे 2010 सन में हमने के साबुआ आंचलिक समिति के अंतर्गत डिब्रुगढ़ जिला के जिला समिति गठन करा हल। और जिला समिति गठन करके आज के एरकम एक अवस्था हल जे हमने के बर्तमान डिब्रुगढ़ जिला के अंतर्गत जितना जिला हमदेर के भूमि समाज आछे हयतो प्राय 17टा आंचलिक समिति हमदेर के गठन करा हल। और एक आंचलिक समिति के अंतर्गत प्राय 5टा से लेके 10टा 15टा प्राथमिक ग्रुप संयुक्त हो जाए। और एकमात्र ये बस्तुटा ये कारण हल जे आज के एक करणीय किसुमान हमने के करणीय दाता करणीय व्यक्ति किसुमानेर अवदान ओদের त्यागের কারণে আমরা একটা প্রতীক পালি যান প্রতীকটা একটা ঝান্ডা রূপে সিম্বল রূপে আমরা পাইছি। আর এই সিম্বলটার অর্থ হয় ইতিমধ্যে আমাদেরকে উদ্বোধক হনমেনা
সভাপতি নরেন ভূমিজ ডাঙ্গারদেব আপনাদের সামনে ভাল ধরে রাখতে দিলে যে তাৎপর্যটা কী রহে আর 3টা রং মেজনটা এরই আছে ইয়ার বগল রূপে একমাত্র ওর তাৎপর্যটা একটাই বলবো যে মাঝে জনটা চক্র হিসাবে জনটা ঘটি আর প্রদীপ জনটা আছে প্রদীপটা হলে জ্ঞান আরও ওর নিচে চারোদিকে জনটা আহে ওটা আমাদেরকে ভূমির সমাজ লাগে যেনাকে ভূমির সমাজটা অন্ধকারে যায় গতিকে ওই যে প্রদীপ জনটা জ্বলছে মানে জনটা প্রদীপের স্বরূপে একটা যে শিক্ষা আছে এই শিক্ষাটা যাতে আমাদেরকে সমাজটাকে একটা পুহর দেওক আর সবে এই পুহরটাকে দেখে জাগৃত হয়ে নিকলে আসুন আর প্রত্যেকটা পরিয়াল প্রত্যেকটা ব্যক্তি প্রত্যেকটা হেরিয়ে জাগৃত হয়ে করে অন্য সমাজের লগে খুঁজের সঙ্গে খুঁজ মিলাই করে যাওয়া কেনটা সম্ভব হোক এরকম আমাদেরকে একটা প্রয়াস আছে আরও আমাদেরকে পতাকার জনটা মূল তাৎপর্যের লক্ষ্য আর উদ্দেশ্যটাই এটাই লাগে ইতিমধ্যে আপনাদের সামনে আমরা শেয়ার করতে বলতে কারণে একটা সুবিধা আছে ইতিমধ্যে আমাদেরকে নিকটবর্তী নাহটেলি বাসিন্দা জেঠারে হবে নাতি নাতনি ওরা ইতিমধ্যে এপিএস এক্সামে পাস করে মহিলা মানে আমাদের ভাগিনী হবে তো ওরা পাস করে ইতিমধ্যে এখন 2-4 দিন হচ্ছে ওরা এপিএস পাস করে মানে ডাঙর মানে ভাবিব নোয়ার এরকম একটা হেরিমি শিক্ষা পাস করে ওরা এখন অ্যাসিস্ট্যান্ট অ্যাকাউন্ট অফিসারে নিযুক্ত হয়ে গেলেন তো এটা বহুত গৌরবের কথা যেহেতু যে কিনো হোক আমাদের সমাজে আমাদের হেরিসে আমাদের সবারই একজনই মানে এরকম একটা স্থান প্রাপ্ত হলে যেখানে কি আমরা जितना भी হলে করে আজকে দেখলে ওর অফিস में যাব আমরা ওকে সেলুট করতে কারণে আমরা বাধ্য হব দুটো থেকে নিজে একটা প্রাউডের হেরি লাগে গৌরবের কথা লাগে তো ইতনাটা আমি বললে পরবর্তী সময় আরও বহুত হেরি আছে আর একটা বস্তু আমি এখানে রাখতে খুঁজছি যখন আমরা নাকি আজকে গুট হয়েছি আমরা সবাই নিকলে আছি তো প্রত্যেকটা ব্যক্তিকে মনে একটা ধারণা হতে লাগে যে আমার সঙ্গে কমসে কম একজন কি হলেও সমাজের করতে কারণে সমাজ করণীয় সমাজ প্রেমী ওকে কীরকম বানাবো এই লক্ষ্যটা কিন্তু সবাই মনে উৎপন্ন একটা হতে লাগে তা তখন আমরা করতে পারবো একজন ব্যক্তিকে যদি করতে পারে মানে যে আমি যেরকম আহি সমাজের কারণে নিকলে আসি কোনো বা হাঁকালে আমি চলে যাই তো আমার সঙ্গে যদি আরেকজন যায় না তো হলে একজনকে 2 জন হবে আর প্রত্যেকে এরকম নিলে কিন্তু আমরা সমাজটা আগড়ে যাচ্ছে গতিকে পরবর্তী সময় আমাদেরকে কার্যকর্তা যেগুলো আহেন উঠি হওয়া যুবক যুবতী যেগুলো সমাজকর্মী আহেন ওরা যদি প্রয়াস করবেন চেষ্টা করবেন যেহেতু নিশ্চয় পরবর্তী সময় ওরকম একটা অনুষ্ঠান প্রতিষ্ঠান ইহা আয়োজন করতে কারণে জরুর সম্ভব হবে তো আমি এতটাই আশা রাখি করে আর আমার মন্তব্যটা এতটাই শেষ করি সবাইকে ধন্যবাদ ডিব্ৰুগড় জিলাকের উপদেষ্টা সম্মানীয় শঙ্कर भूमिज डांगरिया पताका के विषय में 2 आखर मंतव्य रखे कारण आंतरिकतार धन्यवाद जानाली यार पीछे हमने आग बढ़बई हमने के स्मृति तर्पण कार्यसूची में तो सकलों के अनुरोध जाना थी जे हमने के स्मृति तर्पण कार्यसूची में उपस्थित होने कारण हमने के प्रदान कर ले जे आज के मनो पठाना के কথাটা আগ ধরে কারণে অনুরোধ জানালে আর দায়িত্ব অর্পণ করার কারণে আন্তরিক ধন্যবাদ আমি জানালি আপনাকে সভামে কক্ষ বিরাজমান তথা সমূহ সম্মানীয় বিষয়ববীয়া তথা আপনাদের বালিজান আঞ্চলিকের 7টা প্রাথমিক সমিতিকের সভাপতি সম্পাদক আই মাতৃ আপনাকে দিদি বহিন সবকুনাকে নমস্কার জোহার জানাতি যিকোনো কথা হলে আপনাকে যিকোনো कार्य आरम्भ करे हले से हमने के मौन प्रार्थना हमने राखिला और मौन प्रार्थना हमने जिको शुभ मुहूर्त में हमने अब्याहित राखी जेहेतु मौन प्रार्थना हलो जे हमने के सेवा कार्य जातीय संगठन के आगे कुटुंब समाज से समाज संगठन के रूपे सेवा कार्य हमने जोटे चलाई की जाए अब्याहत आही और जे सब हमने के माजे एखन नाइखे स्वर्गवासी हलक उ सबके बहुत कल्पना एक मन में रहे जे हमने के सभा समिति के एकत्रित करके आगुआ के एक जातीय पताका के तले बहुत दुख है हमने समाज संगठन हिसाब से हमने चलबई और बहुत खिनी सुविधा हमने लाभ करे पारबो जेहेतु उ सब आज के सामने नाइखे स्वर्गवासी हलक और उ सबके हमने के मने रखे एक सबके ध्यान कर हमने के कर्तव्य एक बनेला जोनटा पदक्षेप में हमने के आगे बढ़ा के आनले उ सबके चेष्टार फले हमने आज टनी के सामने एकत्रित होइले पाई और उनको में हमने अब्याहत हमने राखबो जिको सभा समिति में आज जेटा विषयबबीया उपस्थित नाय है
परवर्ती कार्य में जेरकम सभा समिति में उपस्थापना करबेन बोल के हमनी के दिए से आह्वान जानाती तार पीछे कथा हलो जे हमनी एटा कारणे मन प्रार्थना राखिला जे स्वर्गीय विषय नाइखे बर्तमान सम्मानीय कृष्णभूमि जांगरिया राजन भूमि बालीजान आंचलिक के हमनी के संगे खुज में खुज मिलाई के आरो चलत रहे आरो बहुत कथा समाज समिति में करत रहे हमनी के बहुत भाल लागत रहे राजन भूमि एखनो हमनी उन सब के चेहरा हमनी के आंख मुनले माने दृष्टि में माने आवेला माने उन सब के चेहरा देख पाइला तो उस सब के कुशल मंगल होक माने जेटा स्वर्गवासी विषयबिया भगवान चरणे जदि चरण स्पर्श होके उस सब के माने जेटा सब गति प्राप्त होके और सब के कृपा दृष्टि भगवान उर्गम देव जे आरो ए मृत्यु लोके श्रेष्ठ जीव हिसाबे आको जीवन दे आको हमनी उस सब के आशीर्वाद हमनी आगुआइले पारबई तो एटाई कथा हले तो उसा ओइ खातिर हमनी थोड़ाता हमनी ध्यान देला माने जो मनो प्रार्थना के ऊपर तो ओटा के कारणे हमनी कुकुटा किंचित भर आपनी के सामने आगवाली और ई मनो प्रार्थना हमनी आग धरिला ओमकार से और शांति से हमनी समाप्त करला कारण जे ओमकार और शांति होले जे हमनी के हिंदू के परंपरा जेतो वेद शास्त्र से हमनी के लिखित हिसाबे अव्याहित आहे आरो हमनी एखन कुटुंब समाज से समाज संगठन से संस्कारी हदो भूमि समाज के गढ़ देखले कारणे उरकम हमनी के वेद शास्त्र हिसाबे हमनी गति करबे आगुआबे गति के है हमनी एरकम मन प्रार्थना बा ओमकार जेटा हमनी हेरी करके और शांति जेटा हमनी पाठ करके आगुआइला और सब पुना एटा के सहयोग करबा बोल के और खड़ा होके सब पुना सहयोग करबे हमनी अनुरोध जनाबे।